कुमार के ओर से अच्छा हाथ जोड़ के प्रणाम करता नहीं। आई एक दूठो एक आदमी निर्गुण एगो भजन गा करके लोगों की सेवा करना चाहता है। हरि राम नाम रटते रहो भाई संतोष हो। राम नाम गईला बहुत जरूरी बा। वो कैसे उनका है जरूर ये चलते बा कि राम के नाम लेला से मैं पाप सब विनष्ट हो जाला, सब बुद्धि आवेला। ब्याज जी हाँ बोली। खाली मर्द आवेले है कि लेडीज के लिए भी है? अब लो दवाई जहर मर्द खाई चाहे मेहरारू जहर को वहीबे करी। एकरो उठावो अमृत पीवो मेहरारू खा चाहे एकरो खियावो हरे राम नाम रटते रहो राम नाम रटते रहो जब तक घट में प्राण कभी तो दीन दयाल के धनक पड़ेगी का। भाई हो अभी के ऐसा दौर चल गई बा कि सब मैं लोग के अपना धर्म से भगवान पर से आस्था उठ चल जाता है। खास करके हिंदू धर्म के जितना लोग माने वाला बा मैं लोग के अपना भगवान से आस्था उठल जाता है। दूसर धर्म के देखो अपना प्रति कितना अलर्ट वालो। ये चलते विश्व के स्तर पर देखो तो हिंदू के पतन हो गई, मुट्ठी भर बस हिंदू बच गई बा। एहो में जे बचल खुचल बा इहो सब अपना अपना एगो और धर्म बदलता देखी ई काहे अधूरा अधोकर गगरी छलकत जाए। अधूरा ज्ञान पगला से तो मोती भरमंदे कोरी। देखिए ओहे पर एगो गाना है बा आत्मिका बुद्धि पाके ए मनीषा देखो का हो रहा बा। आत्मिका बुद्धि पाके अपने आप से राम नाम से दूर भइला। तनिका से बुद्धि आ गई पलक तनी डोलावे का आ गई। अब राम जी से दूर हो जाता लोग। तनिका बुद्धि पाके है अपने आप में छोड़ राम नाम से दूर भइला। पैसा कमाई आराम से पैसा कमाई पेरवा जैसे खजूर के एगो पेड़ के खासियत बा संतोष भाई कि पक्षी के भी कहल संत कबीर 16वीं सदी में आई रहले माफ करे महान आदमी के तनी इज्जत से नाम लिया जाला। संत कबीर ओकरा पर एगो बहुत बढ़िया लिखले है दोहा पक्षी को छाया नहीं फल लागे अति दूर। वही से कहा जाता
कि कैसन कहिल कमाई पेरवा जैसे खजूर ऐसन कमाई ऐसन पढ़ाई कैल कि ओकर कोनो छाया निकलत नहीं थे केहू के फायदा नहीं थे कैल कैसन कमाई पेरवा जैसे खजूर राम जी से दूर जाता कि पूर्व जन्म के पाप से हरि कथा न सुधरे। यदि आपके सर पे पूर्व जन्म का पाप है जी, सत्य कर्म में आपका दिमाग नहीं लगेगा। कोरोना जनमिया के अरे कोरोना जनमिया के होता खूब बढ़ोती अब खूब बढ़ोती पेरवा जैसे दूर राम जी से दूर गुरु ग्रंथ हो काम नदी है तोरा नदी है तोरा काम नदी है तोरा गुरु ग्रंथ हो नदी है तोरा पुनक मटरी लुटा के अपन 12 लंच हो अच्छो रहू चाटावा
के चोरऊ चाचावा के चोरऊ चाचावा के बात में आके राम जी से न चलत बा राम जी से दूर भइला हो